600 रियासत हमारे भारत में बताई जाती है, 600। एक रियासत थी जोधपुर की, जहां के राजा हुए बीरम देव और उसके भाई मालदेव, एक उनका लड़का बीरम देव का जिसका नाम जैमल। सजनों, एक बार राजा बीरम देव बीमार हो जाते हैं और अपने हलकारे को भेजते हैं कि जाइए, मेरे भाई मालदेव को बुला के लाइए। जैसे ही खबर मिली, मालदेव राजा बीरम देव से मिलने के लिए तैयार होते हैं, लेकिन मालदेव की राणी मना करगी। न्यू बोली, महाराज, कहाँ जाते हो? कि मेरा भाई सख्त बीमार है, मैंने मिलणा है और मैं अपने भाई तै मिलण जाऊं हूं। कि आप मिल के जरूर आओ, लेकिन एक काम करियो। क्या? कि चार चीजों का फैसला करके आणा। बोला, चार चीज? कि हाँ महाराज, चार चीज का बोलता इधर बैठा बेईमान, सदा का बैरी, या कोड करी म्हारे साथ में। बोला, रे बावली है के तू? देख, मेरा भाई बीमार है, ये मौका बंटवारे का नहीं है, इन बातों को रहण दे और मेरी बात सुन। जो उसने किया, उसने किया, लेकिन हमने अच्छा काम करना है, गलत नहीं करना है। एक रागनी के माध्यम से मालदेव अपनी राणी को समझाते हैं। सजनों, ये भाई कह रहे थे कि इतनी बड़ी आवाज, लंबी आवाज, ये तो परमात्मा की देन है, मालिक का खेल है, लेकिन आप लोगों का प्रेम और आशीर्वाद है। कई दिनों से लगातार चले हुए हैं और गला भी बैठा हुआ है, लेकिन कोशिश करते हैं, आप लोगों का प्यार रहा तो हमारी बात पार जा। आइए। क्या कहता है मालदेव अपनी रानी से? देखे उसकी करणी उसके आगे। उसकी करणी उसके आगे। रे जे कर करया ना करते। और मरती बरिया दुश्मन के सर दोष धरया ना करते। अरे उसकी करणी उसके आगे जे कर करया ना करते। मरती बरिया दुश्मन के सर दोष धरया ना करते। मरती बरिया दुश्मन के सर दोष धरया ना करते। के महाराज, मने नी बेरा, मरो चाहे जियो, अर चाहे उसने किमे करया हो, लेकिन चार चीजों का बंटवारा करना है आपने। दरबार में जाके आपने चाहे लड़ाई करनी पड़ो, जयमल बोले तो तलवार निकालनी पड़ो। अरे बावली, ऐसे नहीं होता। क्या समझाया? रे दरबार में जाके न रे, दरबार में जो शर्मी, मैं क्यूकर आंख मिलाऊंगा? 10 आदमी रे बैठे पावै, मैं क्यूकर जीभ हिलाऊंगा? जयमल भी सब कुछ समझे, मैं क्यूकर पास बुलाऊंगा? जयमल से भाई का बेटा, मैं क्यूकर तेग चलाऊंगा? जयमल से भाई का बेटा, क्यूकर तेग चलाऊंगा? अरे बब्बर शेर चाहे भूखे मर जा, बब्बर शेर भूखे मर जा, पर गाम चरया ना करते। बड़े राजघराने में जे आपस में इन छोटी-छोटी बातों की तकरार करेंगे, लड़ाई करेंगे, तो प्रजा हमारे को क्या कहेगी? ऐसा काम नहीं होता। क्या कहा? ओ टावर ले। तेरे राजघरां में इसी कसूती रे, राजघरां में इसी कसूती। बात कहण की कोन्या, रे आपस के मां छोटी मोटी या बात लहण की कोन्या। सत की ईंट धर्म का चूना या बुर्ज ढहण की कोन्या। दबी दबाई बात रहण दे या बाहर कहण की कोन्या। दबी दबाई बात रहण दे, बाहर कहण की कोन्या। अरे न्यूए आवे धन न्यूए चल्या जा। न्यूए आवे धन न्यूए चल्या जा। अरे कैल मर्यादा तेरे मरती बरियार दुश्मन के सर दोष धरा ना करते। अरे हो, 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 हो। ये हमारे आदरणीय शमशेर मार्कर 101 रुपए से पार्टी का सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। और कहा, राणी कहण लागी मालदेव तै कि महाराज, मन्नै न्यू बता, यो इतना अंतर, यो इतना फर्क क्यों है? बोले, अरे फर्क तो धरती और आसमान में भी है, इंसान और भगवान में भी है। फर्क तो होता है। किस किस चीज में फर्क होता है, कैसे होता है ये अंतर? कि देख, वो तो इतना काम कर रहा, म्हारा धन लिए बैठा, और आप ऐसी बातें करते हो। बोल्या, होता है। सुनिए कैसे कैसे फर्क बता दिया। हो एक बेल के दो फल लागे, एक बेल के दो फल लागे, एक उनका हो सै पात, एक फिरे गालां में बिकता, एक साधु संतों के हाथ। एक बाप के दो बेटे हो, एक उनका हो सै गात, एक तो लेता सिर बदनामी, एक जाणे आत्म की बात। एक तो लेता सिर बदनामी, आत्म की बात। मेज के ऊपर जहर का प्याला, के ऊपर जहर का प्याला, या घूंट भरया ना करते हैं। मरती बरियार दुश्मन का सर दोष धरया ना करते। बहुत अच्छे साधु। न्यू बोला, चाहे किमे कर ले और चाहे किमे किते हांड ले, किते फिरया दुनिया में, लेकिन बदनामी ना लेके आइए। बदनामी। बद अच्छा होता है जो अच्छे काम करे, लेकिन बदनाम बुरा होता है। बदनामी नहीं लेणी और सारी दुनिया में हांड लिए, अपणा घर ही अच्छा लागेगा। चौथी बात में के बता दिया भला? के मांगे राम इस दुनिया में, मांगे राम इस दुनिया में, अपणा प्यारा घर लागे। बद आच्छा बदनाम बुरा, मन्नै बदनामी तै डर लागे। न्यून सै कुआं, न्यून सै झेरा, मन्नै दोनों ओड़ मर लागे। तन्नै इसी कसूती बात कही, मेरा धरती के में सर लागे।